संगवारी हो, देख सकथो, एहा पूरा मेड़ ला आधा चुन डरे हे, रेंगे बर घलो जगह नहीं बचे रहे मेड़ में। ये सब क्या देखना पड़ रहा है? अगर एको झन ह मोर माँ के बहू बने के सोचत हो त नहीं। ते खातू लेगे बर मेहनत तो हे। भाई, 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 भाई। कौन गाना हो? हम भारी डोंगरी से आए हैं परहा लगाने के लिए। त फिर जम्मो संगवारी मन ला फिर से एक बार हमर जय जोहार। त संगवारी हो, मैं आप मन के दोस्त मनीष जंघेल, अउ आप मन के स्वागत है हमर छोटे से यूट्यूब चैनल में। जैसे कि अभी परहा लगाई स्टार्ट हो गए है, त हमन भी परहा लगाए बर आए हवन। अउ हमर बनिहार मन जे रिहिस, उमन ह देख सकथो, दे जावत हवे। बैगन। त चलो संगवारी हो, आगे वीडियो में बने रहो, पूरा वीडियो ला देख के जाहू। बहुत अच्छा वीडियो बनाए के कोशिश करे हन। आप मन बर वीडियो में कुछ कमी रही त कमेंट में जरूर बताहू। त संगवारी हो, अभी ये खातू ला हमन ला खेत में लेगना हवे। त भाई, खेत में छीते ला पड़थे, परहा लगाए से पहली खातू, ओखरे कारण पूरा लेगत हवन। त संगवारी हो, देख सकथो, हमर भाई घलो बोहो के लेगत हे। त संगवारी हो, ए चन खातू हे, ओला हमन ला भी लेगना हे खेत म। त खातू लेगे बर मेहनत तो हे भाई, बहुत मेहनत हे। नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है। तो भाई, रास्ता भी बहुत ज्यादा खराब हवे, लेकिन कैसे करबे, लेगे ल तो पड़ही। वहाँ दिहा जाना है संगवारी हो अभी। हमन जैसे तैसे करके तो ला डरे रहेन खातू ला, बेला पारी रहिसे मिलाए के, त हमन ह एला धमेला में मिलावत रहेन। त सबसे पहली एमा डाले रहेन डीएपी, ओखर बाद डालेन यूरिया। त संगवारी हो, खातू ला एकरे सेती डालथे, काबर कि भाई पौधा मन ला पोषक तत्व के भी जरूरत रहिथे, जेखर पूर्ति ये खातू मन करथे। ओखर बाद हमन पोटास भी लाए रहेन, त ओला भी जल्दी से मिला लेन एमा। अउ तीनों ला संगवारी हो एक साथ मिलाया जाथे भाई। मोर साथ पापा रहिसे, वही ह पूरा मिलावत रहिसे, अउ वही अभी छीतने वाला भी हवे। त आप मन ह पूरा वीडियो ला देख के जाहू, वीडियो अच्छा लगही त वीडियो ला लाइक कर दो। संगवारी हो, देख सकथो अभी भैंसा वाले ह आगे हवे, ये डोली मन ला दोनों ला मता भी डरे हवे। त संगवारी हो, ऐसे तो ट्रैक्टर हवे हमर घर, लेकिन फिर भी भैंसा में मतवात हन। ट्रैक्टर में मतवाबे ना, त जेन माटी रहिथे ना, वो बहुत ज्यादा कड़ा हो जाथे, अउ एखर बाद जेन भी फसल बोबे, त ना ठीक से जोताए उताए नहीं, ओखरे सेती ना हमन ह अभी भैंसा में मतवात हन। त ए पार पापा देख सकथो, अभी खातू घलो छीतत हवे। त आज परहा लगई के दूसरा दिन हरे, त हमन ह दूसरा दिन में आहन, काबर कि काली जुआर भाई हमर पेपर रहिस, आ नहीं पाए रहेन। त एक दिन में लगभग चार ठन डोली लग गए। ओ पार देख सकथो आप मन ह, ओ पार पूरा परहा वगैरह लग गए हवे, अउ ओखर ओ पार वाले भी डोली हमरे हरे जेन लग गए हवे। अउ आज इमन ला लगाना है एला ओला, अउ देखथन कितना सारा लगथे आज। त खातू वगैरह तो पूरा मिला ले रहेन, अब छीतत हे पापा ह। अब खातू तो छिता गे संगवारी हो, अब पेड़ी ला बगराए के घलो काम शुरू हो गए। त देख सकथो, इथे पूरा पेड़ी ह बगरावत हवे। अब घर में तो नंगत झन आदमी हन, लेकिन कैसे करबे, परहा लगाए बर भाई थोड़ा से अउ आदमी के जरूरत रहिथे, त हमन ह दूसरा गांव ले बुलाए रहेन दे दीदी मन ला। ए जेन परहा लगाथे संगवारी, ओह रोजी में लगाथे, ठेका नो हरे। त आप मन के डहार के रुपया रोजी चलत हे, एक बार कमेंट म जरूर बताहू। हमन जतना भी धान लगाथन, ओला पूरा परहा में ही लगाथन, ओनारी तो करन नहीं एको कन। ए जेन दीदी मन रहिस हे संगवारी, उमन ह बहुत अच्छा परहा लगावत रहिस हे। त ए मताए के काम ह अभी भी चलते हवे, अउ पूरा डोली अभी माते नहीं है ठीक से। देख सकथो, हमर भाई अभी पेड़ी बगरात हवे। त संगवारी हो, देख सकथो, हमर माँ ह एमेर कोंटा कोंटा ला कोड़त हवे, काबर कि अभी परहा लगाने वाला हवे। काय करत हस माँ? कोंटा कोड़त हस? बतावत हस एमेर ला। अगर एको झन ह मोर माँ के बहू बने के सोचत हो, नहीं। त देख सकथो, अगला नंबर आप मन के भी हो सकथे। कैसे माँ? हाँ रे। त संगवारी हो, देख सकथो, ये दीदी मन आए हे बहुत दूरिहा से परहा लगाए बर। त कौन गाँव ला हो दीदी तुमन ह? कौन गाँव ला हो? हम भारी डोंगरी से आए हैं परहा लगाने के लिए। परहा लगाए बर आओ? हाँ। कतेक दूरिहा हे भाजी डोंगरी ह इंचे ले? बहुत दूरिहा है। बहुत दूरिहा है। हाँ। तो देख सकथो, इमन बहुत सारा परहा लगा डरे हे, वो साइड कंप्लीट हो गए हे एक लाइन, अब दूसरा लाइन पकड़े हे। मजा आया। संगवारी हो, देख सकथो, एहा पूरा मेड़ ला आधा चुन डरे हे, रेंगे बर घलो जगह नहीं बचे रहे मेड़ में। आदमी मन समझ नहीं रेंगे कैसे इतना नान चुन मेड़ में, कैसे नहीं पोर कामा रेंगी। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। संगवारी हो, हमर वीडियो ज्यादा बड़े तो नहीं रहिस हे, बस इतना ही रहिस हे। वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दू, हमर चैनल ला सब्सक्राइब कर रहो। तो चलो मिलथन।